संगी हो, राजधानी के पार्टी प्रेमी लोगन मन तब दहशत म आ गे, जब ओमन ला पता चलिस हे कि ओमन के शहर के नामी बार, क्लब, रेस्टोरेंट म रायपुर पुलिस ह औचक निरीक्षण मार दिस हे। एमन तब धरा के धरा रह गिन, जब नशा करत रहिन, रायपुर पुलिस जाके एमन ला धर डारिस हे। आप बता दंव कि रायपुर पुलिस ह रात के निकले रहिस हे औचक निरीक्षण करे बर, तो एमन ला पता चलिस हे कि जो एमन तयशुदा नियम समय बनाए हावे, तो रेस्टोरेंट, बार मन जो हावे, ओ समय ले ज्यादा देर तक लोगन मन ला खाना खवाथे, दारू के सेवन करवाथे। तब पुलिस जाकर के ओमन कार्रवाई करिस हे। लेकिन आप मन देख सकत हव कोन प्रकार ले कुछ लोगन मन अइसना भी हे जो पुलिस ले बहस करे म पीछे नहीं हटत हे। आप मन बता दंव कि जब एमन पहुंचिन न, देखिन कि लोगन मन ल पता ही नहीं कि पुलिस आगे हावे, त अपन होश वोश में रहिस, तब वो नाचत गात रहिन। ओकर बाद पुलिस ह एमन के ऊपर उचित प्रतिबंधात्मक कार्रवाई करे हावे, एमन ला एकर ऊपर जुर्माना घलो ठोके हावे। आप बता दो कि ये पूरा कड़ी म ना जो वीआईपी रोड में बड़े-बड़े क्लब हावे, जैसे कि हाइपर हे, जू के, बहुत सारा क्लब, इहाँ जाके पुलिस रेड मारिस हे। इहाँ तक कि जो रायपुर में आईपी क्लब हावे, उहाँ तक जाकर पुलिस रेड मारिस हे। और एक जो रेड रहिस हे, ओकर ले ना जो बाकी स्टोर मन रहिन, ओहू मन नहीं बांचिन हे। जैसे कि मरीन ड्राइव में स्नोबेरी आइसक्रीम दुकान हावे, उहाँ तक पुलिस जाके रेड मारिस हे और कहिस हे, जैसे कि आप मन ला तयशुदा नियम समय आप मन जो सरकार निर्धारित करे हावे, आप मन ला ओही समय तक अपन अपन दुकान ला चलाना हावे। अगर आप मन एकर ले ज्यादा समय तक दुकान ला बढ़ाए दिखथा, त आप मन के ऊपर इसने कार्रवाई होही। संगी हो, मैं आप मन से पूछना चाहत हूँ, सब पूरा घटना में आप मन का राय हे, आप मन बता सकत हो कमेंट बॉक्स में।